हेलो। प्रणाम माँ, आउ का सर समाचार कैसन है? और सार समाचार सब ठीके हो रे बेटा, बड़ी दिन पर फोन कैलही रे। ना माँ, टाइम उम ना मिलत हलो गे, जैसे फोन उन ना करत हलियो। आजकल ट्रेनिंग बड़ी टाइट चलित होगे, छुट्टी कम मिला हौ। देखी आज एतवार हलो ता दिल को मोइलवा ता फोन कैलियो तोरा भीरी। ता खाना उना टाइम से खाल करा है ना रे बेटा, और का तो उधर बड़ी ठंडा रहे रे, स्वेटर उटर पहनले रहा है ना। इधर तो ठंडा रहबे करा है माँ, इधर बर्फ गिरे था, स्वेटर जैकेट पहनले रहा है ना। और उधर कैसन हो माँ, उधरो ज्यादा ठंडा हौ? हाँ बेटा, ठंडवा तो इधरो गिरल है रे। रात बाजिया चल गेल तू मशीनवा पर गेहूं पटावे ला से रात भर रह गेल तू उधरा ही, वही देखी ना लगा ठंडा असर कर गेल है का। बात कर वहीं दी आओ हाथू घारी सूतल। हाँ देही न माँ, बात कर रही है। ला बाबू फोन कैले हो जी, बात करे ला कहे थू। बाबू फोन कैलको है, बड़ी दिन के बाद उगलो है। बोल बेटा, और का सार समाचार? सार समाचार तो ठीक हो, तोहर तबीयत कैसन हो? हमरो तबीयत ठीक है बेटा। एका राते जरा चल गेली मशीनवा पर रे, से रात भर रह गेली उधरे खेत पटावे के चक्कर में। वही लगा है कि हुक समा गेली का, बड़ी कमरिया चिलके थे। ता रातिया के कहला जाला बाबूजी, दिन में ना पड़ता है, राते भर में का हो जीता है? तुहू बुढ़ारिया में ढबढियाल चला है। अरे खाधिया बूंद दिलियाल सूखले में बेटा, हम कहने के लिए का लाइनवा नाय देता है। इका गाँवा में पाइन खोदाई थे रे, त दिन भर ट्रांसफार्मा काट के रखा थी रोज रोज। वही संझिया पर लाइनवा दिल के से खाऊ करके चल गेलिया और रात भर रह गेलिए उधरे शीतवा में से लगा है ठंडवो असर कर दिल के का। और हुकवो समाइले से बड़ी पंजरवा में भूख भूख गाड़ा है। देखी ना अभी गर्म पानी करके सेकलियो है तो जरा ठीक लगे था। और कहे न तू अपन सार समाचार सब ठीक हौ? तुहू हा ने बाजी, गेवे कैला ता रातिया में ठंडवा मुँह रहा ला कहला, मानो लाइनिया काटी ता अपने से चालू ना होता है, ऑटोमेटिक लगल हले है ये गेला खाली करहा उरा धुरा के चलता है। अरे नाय बेटा, देखे जाए पड़ा है रे। और सब अगल बगल गोतीवन के खेतवा पाट गेले है, ओ खानी सब खाद उद भी बूंद दिल थी है, तो वही सोचलिए काने रात बिरात खड़ू उड़ू खूल करके फिर से ओखानी के खेतवा पाट जीतो तो ऐसी झूठो को फौदारी कर देता थू, वही से रह करके पटा ले लिए। तबियतवा ना ठीक हो तो डॉक्टरवा के फोन कर दियो बाजी, एक आध गो सुई उई ले लेता है। ना सुई उई कोची लेबै, ठीक हो जीते ना। इका बालू गरम करके सुबह शाम सेके थी है। ले ओने मैवा से बतियो, हम बोले ही तो आओ कमरिया चिलका हो। ता ओने बाड़की के फोन फान कर रे, कैसन सर समाचार है? नाय माँ, बतियाबे कुछ हमरा टाइम मिला है गे। पिछले तो वक्त जरा सब बतियालिया है, सर समाचार पूछा लिया है, तो कहे थे कि हमर मम्मी के बहुत कस के सीरियस तबीयत खराब है, हॉस्पिटल में भर्ती है। फिर जाइए से कहाँ बतियालिए है? Oh, no! ना रे, एने हमानियों से बातचीत ना होवे था ना, एने मास्टर साहब आवे था थून, उ आवा हल थी तो हमानी के सर समाचार बतावा हल थी। ठीक हो माँ, जाए थी आओ, सीटी बाज गेलो, अब अगला एतवार के फोन करबो, टाइम मिलतो ता। ठीक हो बेटा, जो। तेरी बहिन के रे, अभी बरिया पाको न कैले और झारूर कर देलथिन। बरिया झारे के तो झारवे कैलथिन, साथे साथे हमें गेहूं के धान देलथिन। कौची करही बोंगड़िया, अपने अपने बोला ही रे। आ दूत यार कोची करवो, देखी ने 4 दिन पहले आलियल जो पूरा बरिया फाड़ के लाथरा लाला, और आज टीम टाम नजर आवा है। कहने कहाँ के लाइकन पारका लाथिन, अगर कहीं पता चल गेले ने तो एको नतीजवा न रही देवे। आ दूध साला खाए के चीजवे हले त खा गेले त का हो गेले, ओकरा चलते लड़ाई कैले चलमी। अच्छा ठीक है, खाए के चीज हले त कौन ना खा है, पकालका 2-4 गो तोड़ के खा लेतल त हमरा कोई दिक्कत हले हो। देखी तो सब रोड़िया झाड़ के चल गेलथिन और गेहूं कितना बर्बाद कैलथिन। अरे बोंगड़िया, कोई जरूरी है कि बैरिये खाए वाला धंगाल थुनोत गेहमा, कोई जंगल में मंगल करे एलथुनोत काइने। ए विकास, देखी नु कौन आदमी हो, माथवा पर बोरा ले ले जाए खेते खेते, और रोडवा ना सूझे था, रोडवा पर तो इतना टोटो चला है, 10 गो रुपया लेता है। देखी लगा भारी लगले जे रख दिल के। ई लगा गोरे लाल नियर लगाए हो वही है का? चल चली तो देखाइया। अरे गोरेलाल तू इधर कौची करही रे? आओ कोची करबा जे हमर काम से करे थिया, तू ना जाना ही कि हम किशमिश बेचाइया। अच्छा हम समझ गेलिए तू कौन किशमिश पहुँचावे जाही जे, तू महुआ पहुँचावे जाती ने, तो एने कौन खेतवा देने ले तो महुआ रे? आए रे तोरा समझ में ना आवा हो, गाँव घर में अब दारू बना है, अब इधरे जंगल झाड़ में दारू बनावा थी तो वही मांग के तो जाए थी देवे। आए रे गोरेलाल पहले भोरे भिनसारे जानी पहुँचावे रे, अब आप दिना दिने जाही, तोरा डर ना लगाओ? डर कोची लगते यार, पकड़ेबे ते जेल जीवा, अब जेल हमर ससुराल बराबर हाव, महीना में 1-2 बार चलिए जाहिया। अब का करी यार, फगुनवा से डिमांड बढ़ल है, वही से दिनों में का 2 चक्कर लगा दहिया। ती घड़ी कमीनी दुगना होवे थे ना बाबू, होली आवे थे जरा व्यवस्था टाइट रखिया, न तो हमरा मामू के काहे में देरियो न लगता। अरे बोंगाड़िया हमरा तू धमकी दही रे, तोरा कहलियो ने कि जेल जाए से हमरा डर ना लगा हव। अब जो तोहनी खाए पिए के बातें रह गेलो तो मुर्गा तोहनी व्यवस्था कर लिया, हम दारू दे देबो। जब मुर्गा के व्यवस्था हम ही करवाए तो हम दारू ना किन सकाया, खर्चा कर्म तो पूरा कर और नहीं कर्म से बता दे। अच्छा ठीक है व्यवस्था कर देबो, चल अलगाओ। कैसन तबियत हो डेगन जी? हमरा तो बड़ी सुन के दुख होलो कि तोहर पत्नी गुजर गेल थू। का करवा हा, ई घड़ी ऐसन बीमारिये चलले है कि केकरा कखनी का हो जितो से पते न चलो। हमरो देखा हरनिया होल हलो, सेकरा ऑपरेशन करवैलिए है, 15 दिन से बेड रेस्ट में हलियो, स्कूलवो कहाँ जाती है। वही देखा आज जरा तबियत ठीक लगत हो तो सोचलिए चल मिल रही है। अब का करियो मार साहेब, हमरा पर तो दुख के पहाड़ टूटल हो। एक ही महीना में बाबूजी और पत्नी दोनों गुजर गेल थू। उधर कुटुम्ब भी बकायत थी, हम फागुन में कहलिए कि शादी कर देवो, अब हम कैसे करिए, हमरा तो कुछ समझ ही में न आवत हो। अब बकायत से कोची होता है, उनका ना पता है कि उनका घर में इतना बड़ा विपत हो गया है। अब शादियाँ लागल है तो आज न कल होवे करता है। अब तू ही जाके जरा समझाइया है न मार साहेब, कहीं तो हर बतिया मानथू। हम तो एक दिन फोनो कैली से हमरा कहा थे कि घरवा ने शादी ब्याह करे के ना बनते, कि धामों पर ना होता है। बोल धाम पर तो रोज होवा है, तो हम कोची कहिए उनका। अच्छा तू टेंशन ना ला, हम अगला सोमवार से जाइबे ना स्कूल तो उनका से मिल के जाके समझाइबा। हाँ मार साहेब जरा मिल करके उनका समझाइया। समझिनिया का तो कहे थलते कि ज्यादा दिन करता थी तो हम अपन बेटा के दूसरा लड़की देखबे की। ना ना तू टेंशन ना ला, शादी तो हर बेटी के वही घर में होता है। समधिनिया बोला है तो बोले दहाने, ओकरा बोले से का होता है। ठीक हो तू आराम करा, हम जाइयो ओने से मिल के अबो ना तब फिर तोहरा से मिलबो। हेलो कौची कर रही है रे? कोची करेंगे, सो रहे थे, अकेले मन नहीं लगता है, मम्मी के बहुत याद आता है। Oh, no! चुप रहेगी, पागल नियन करेगी। अब जो होना था जो तो हो गया, कुछ दिन और रुको, फिर हम लोग दोनों शादी कर लेंगे, फिर जहाँ जाएंगे वहाँ रखेंगे, अकेले नहीं रह देंगे। काने सुरुचि नहीं बोली। ठीक है जी, बाद में बात करेंगे, अभी रखते हैं। चांदनी दीदी आ गई है, काजन कोची कहती है। हाँ चांदनी आओ ने, ई का रूमा में ही आओ। कौची करत रहेंगे दिन रात घरवा में, अब सोचे से का होता, जे होवे रहलो से तो हो गेला। देखी तो सोच सोच के कैसे शरीरवा गला लेलही है। आवल करना हमर घर दने। कोची करियो चांदनी, करियो कुछ होवा कुछ। हम तो सोचलिए कि पढ़ लिख के नौकरी चाकरी लेवा, से हमर घर में ऐसा विपत हो गलो कि अब पढ़ाई लिखाई सब छूट गेलो। इतना टेंशन मत कर अभी से, जिंदगी में चढ़ाव उतार तो होते रहा है। तोर बाबूजी अभी जिंदा हाथुन ने। बाबूजी का करता थी चांदनी, उनका भी तो दिन रात टेंशन से तबीयत खराब रहा है। अच्छा टेंशन ना ले मैया, जे भगवान के मंजूर रहा है वही न होवा है। तो पढ़ाई लिखाई पर ध्यान दे। जरा हम जाइत हियो कॉलेज का तो परीक्षा पड़ेला है, तो वही जाइत हियो पता करे। रहतो ना तो हम अबो तो तोरो बता देबो। ठीक हो, जो जैसन होता बताइहा हमरो। कहाँ जाए था डीएपी जी इतना भोरे भोरे, आओ कहा सर समाचार? अच्छा माट साहेब, देखा तोहरे नाम लेत हलियो अभी आवाइए गेल हा, बहुत दिन बचवा हा तू। इका जाइत हलियो इधरे जरा खेतवा पर गेहूं देखे जी, और तू कहाँ आला माट साहेब, बड़े दिन पर देखलियो तोहरा इधर। हाँ डीएपी जी, 15 दिन से हम स्कूल नहीं आवे हलियो, छुट्टी पर हलियो ना। इका जरा हर्निया के ऑपरेशन करवैलिए हल, वही बेड रेस्ट में हलियो। तोहरो समधी साहब ही बहुत बड़ा दुखद घटना घट गेलो, तोहरा तो जानकारी होवे कर। तो बताओ तो जरा, एक महीना में जेकर घर में दू दू के सदस्य के अचानक मृत्यु हो जीता है तो सोचा ओकर घर में का बीतता है। बड़ा बेचारा के बुरा हाल होला, एकदम हमेशा सोचते रहा थी। Oh, no. हाँ वो तो पता है ये है माट साहेब, हम तो फूके गेवे कैलिए हल भी सुन पात। वही कहे थी कि 6 महीना से ऊपर हो गए शादी लगला, तो हम ऐसी कहना ला बैठल रहिए इंतजार में, अकेलुआ आदमी ही है। अभी तो उनकर घर में साल भर शादी ब्याह करे के नहीं बनते। वही कहे थलियो कि कम से कम पूछता हाल कुटुमा से, घरे शादी ब्याह ना होती तो धाम पर तो कर सका थी ने। बाहरे तो करे में कोई रोक ठोक नहीं है डीएपी जी, लेकिन तू ही सोचा कि लड़की के शादी है, कैसे का करते बेचारा। एक तो यही महीना में दू दू के काम क्रिया कैल के है, ओकरा ही कहाँ से पैसा रखल होता है। अब जगह जमीन बेचते कहीं तबे न बेचारा कुछ कर सका हो। अब जगह जमीन बेचती चाहे गाय गोरू बेचती, शादिया लागल है तो कर ही न पड़ते माट साहेब। शादिया तो करे ला कहे था ये हथू डीएपी जी, हम एक दिन उनका ठैया गेलीवा हाल, तो वो कहे थल थू कि जरा जाके भाई साहब से मिलिया हा और कहिया हा कि कुछ दिन और टाइम देवे, हम खेत बाड़ी बेच करके पैसा कौड़ी जुगाड़ करके शादिया कर देवे की। अच्छा ठीक हो, हम ई महीना भर मान जाहियो, लेकिन अगला महीना में नहीं मानबो। वो चाहे जहाँ का थी, धाम पर का थी तो धाम पर, न तो होटल में का थी तो होमो बढ़िया है, लेकिन अगला महीना में शादी करवा दा। अगर नहीं होलो तो फिर हम अपन बेटा खातिर दूसरा रिश्ता देखो। ठीक हो, हम इन्हें सजाइयो पढ़ा करके तो उनका से जा करके मिल के ये सब बतिया कहबो। ए मैया सुरुचि जरा हिया ओ हिया। कौची कहा है पापा? कहे थी न बेटा जरा मौसिया ही फोनवा लगा के दे तो बात करती है, कहती है जरा हिया आके कुछ दिन मदद कर देता थी है। हाँ प्रणाम मौसी, पापा बात करेला कहे था तू। खुश रह देही न तब बात करैया। हेलो हेलो प्रणाम करे थियो भैया, बोला कोची कहे थल है? खुश रहा, कहे थियो ना कुटुम्बा तो जीत करके अगला महीना में 25 तारीख के दिन ठिकाना रखवा ले थुए, वही से कहे था कि जरी कुछ दिन आ करके यहाँ जरी सार सामान कोची कोची खरीदता मदद कर देता हल। अगला महीना में तू शादी कैसे कर लबा, तोहरा यहाँ भी शादी करे में बनते, जबला आग जाना जरते तबला। अरे यही बात तो हम उनका कहे थली, लेकिन हमार बच्चे मनल थी कहाँ, कहा थी तोहरा इन्हें शादी करे के ना बनते कि बाहर न कर सके, तो वही कहे था थी होटल में करेला नी। मनो इतना खा खान उनका लागल हला, साल भर रुके थी तो का होते हल, होटल में जड़ी सु पैसा कौड़ी खर्चा होता है, उतना कहाँ से लेबा है। अरे हम जारी ना उनका समझावे के कोशिश करी, लेकिन हमारे बात ये न समझ थी, कहा थी तोहरा शादी करे लो तो ई महीना में करा ना तो हम अपन बेटा ला नहीं दूसरा रिश्ता देखो, तो का करिए मजबूरी में हाँ कह दिलिए। इनके चलते देखा 2 कट्ठा जे हले रोडवा पर वाला जमीन सेहू बेच दिलिए, का करिए पैसा कौड़ी है ये नहीं घर में, तो कैसू न कैसू तो कर ही न पड़ता है। आप का कह रहा था, कोई कोई ऐसा होवे का रहा थी करार, दूसर के मजबूरी के ना समझा थी। अब शादिया लगल है हो तो कार दयाव का इका हमरो बाबू के परीक्षा पारे थो टूवेल के 2-4 दिन आओ पार तो खत्म हो तो आबो आओ का। हाँ आज या जरूरी से हमरा ही कोई कार्य देखे वाला है, मैया के भी अभी कुछ लिए अले है, जरिया के सार सामान कोची कोची लिए थे खरीद दिया है। हाँ हम सबा के खरीद देबै, तू टेंशन काहे लेत हा? त खाट पलंग भी अभिये देत हा कि बाद में देबा हा? आदू तोरी के अब खाट पलंग देवेला नी आगे पीछे के कोची टटेर लगैले रहबै जे देवेले से एक ही बार दे देबै कि वही पता चले कि 5 नंबर गेटवा जगह है ओका तो राज फर्नीचर है, ओका तो सबसे सस्ता रेट में दिया थी, वही जाए ला सोच ले उनके जगह। हाँ वो तो सस्ता देवे कर है, उनके ही से सब खरीद ली है। हमरो इनके बड़ी मनी सामान खरीदाल थी से काहे थल थी। ठीक हो जरी तू आज या 2-4 दिन बाद जा ये उनके जगह कुछ भी आना वाना कर देवे। ए दीना जी पता न कैला कहाँ पहुँचल थी भाई साहेब? हाँ आ गल थी है, अपन मोड़वा पर रुकल हथी, अभी तो फोन कैले हल थी का तो एगो गड़िया पीछे है ओकरे इंतजार करे थी। उ सब के चिंता छोड़ा ने, तू अपन तैयारी करा ने। तक कितना आदमी से आवे थी पूछला है ना, ओकरे हिसाब से ने व्यवस्था करवाए। Oh, no. 2 गो छोटे छोटे गाड़ी से आवे थी तो कितना आदमी होता थी, बड़ी तो 15 गो, एकरे हिसाब से व्यवस्था करा ने, बाकी घाटते बढ़ते तो देखल जीता है। देखा दीना जी बाढ़ जी तो वो ठीक बात हो, लेकिन एगो भी घाट जी तो ना तो बड़ा बेइज्जती के बात हो। और बढ़िया एक बार फिर से पूछ ला ना कि एक आदमी से आवे थी। तू बड़ा टेंशन ले हा डेगन जी, कल लड़का के बापा से घाट जीते से बोलता है, जा हम समझ लेवे, तू तैयारी करा। आज तू बिल्कुल चांद जैसन लागे थी एकदम सुरुचि, लगा हो कि हम तोरा देखते रहियो। हट तू कोची मजाक कर चांदनी दीदी, हमरा तो रोआय आवत है, आज के बाद ही घर आंगन सब छूट जीते हमर। ऐसे काहे बोला ही पगली, कहीं शादी होवे से घर और रिश्ता छूटा है, आप तो तोरा और खुश होवे के जाए कि 2 गो घर हो गलो, कहूँ भी रह सकही। Oh, no. ना चांदनी दीदी अपन घर अपन होवा है, यहाँ तनी गो से बढ़ा लिया पला लिया, अब दूसर के घर जीवे तो का हमरा मन लगता है? ना सुरुचि ई तू गलत बोले थी, लड़की के अपन घर ससुराल होवा है मायके ना। अब तू वही बढ़िया से अपन सास ससुर के सेवा पानी कर, अपन माय बाप नियन, वही तोरा भला हो। तैयार कर देनी चांदनी, बरातिया ना गेल थी, जरा जल्दी करही ने, इतना देरी कोची में करे थी। ना मौसी एकरा तैयार कर देली है कि वही एकरा समझा रही है मौसी कि ससुराल में बढ़िया से रहिया, सास ससुर के बढ़िया से सेवा पानी करिहा। हाँ जरा ठीक से समझा बुझा दिया ही मैया, और देखी बरातियन वाला नाइये गेल थी। आवा आवा बैठा, इसे मुड़वा पर से आवे में इतना लेट कर देला हा। अरे हाँ जाना ना है कि आजकल के लइकन कैसन हथी, ठंडा गरम पिए में लेट कर दल थी, आओ का न तबला हमनी का खानिए पहुँच जीतियो हल। अच्छा ठीक है, आप ज्यादा लेट ना करा। केने गेला ए कैलाश जी, लोटा पानी लावा, सब बाराती लोग आ गेल थिए। हाँ आवे थी हम लेके की बैठे का ने तबला। प्रणाम भाई साहब, कोई दिक्कत तो न होले आवे में? ना ना आवे में कोई दिक्कत नहीं होलो, ई लइकवन के चक्कर में लेट हो गली की। ला भाई साहेब पैर हाथ धोवा। अरे भाई मारा तोरा औरत हो रे एकदम जिला टॉप हो, अगर रोडो पर चलतो ने तो 10 गो आदमी घूर घूर के देखता का तो केकर औरत जाए था। हाँ साला पी लेना है तो बकर बकर का रहना है, मुँह कितना धम के था, चुप ना रह सकना है। अरे भाई मारा भाई सही बतिया बोले तोरा दुख लगा हो, आज न पीवे तो कहीं न पीवे, हमारे भाई के शादी है, दारू न पीवे कि नचवे ना। अरे बाबू पीमी तो कोई कायदे सिरे नहीं पीमी रे कि सबके सामने पी करके यहाँ लंठबाजी कर ही ना समझे थी कि यहाँ पर कौन कौन आदमी आले से। Oh, no. तू बहुत बोल रहा है, अभी तुरंत आते हैं हम अपना भाभी से मुलाकात करके। नमस्ते भाभी जी, और सब बढ़िया है ना? ए आप कौन है जी, यहाँ घुस गए, नहीं समझ में आ रहा है कि यहाँ दुल्हन तैयार हो रही है, जाइए यहाँ से, बराती है तो बराती नहीं रहिए। हम कौन है? हम है भैंसमारा भाई के जिगरी यार, और आप हमारे होने वाली भाभी जी के हैं बहन, तो हमारी सालिए न हुई जी, और हमारा नाम है गोरेलाल वर्मा। आ दूर नहीं कराए, जैसा नाम हो वैसन चेहरवा लागा और लगा है कि कोयला के खदान में से निकाल के और अला ही कालुआ। जाइबे यहाँ से बाहरे। अ तेरी बहन के हमको नाश्ता दो। ए भाई एक गिलास पी लेनी तो अपने आप के का अंबानी समझे थी। ले नाश्ता हुआ चूचा बैठ। ओए साला बोलेगा ज्यादा ऊंचा आवाज में, हम तुम्हारा जीजा ने हैं, जीजा ने। ए काची हुआ जी, काहे इसके साथ आप मुंह लगा रहे हैं जी? कहाँ कुछ बोल रहे हैं जी, ये हमसे नाश्ता मांगा था, हम नाश्ता नहीं दे रहे हैं तभी हमसे आकर बकर बोल रहा है। अभी देखिए तो लेडीजवा देने घुसल चल रहा था, अब बराती है तो बराती नहीं है ना रहिएगा जी, किस घर में घुसल चलिएगा, हर किसी की माँ बहन है। मनो चल गया तो क्या हो गया? क्या हो गया आपको तो और इसको समझाना चाहिए था, और बोल रहे हैं कि क्या हो गया, हर किसी के माँ बहन है। हाँ बेटा कहला हल्ला कैले ही रे? ना माँ हम कहला हल्ला करबै, इका जरा से गोरे लाल अंदर चल गए जो बहुत बोले थे। जा जा बाबू तू हल्ला कहला करता, ए गोरे लाल जो तू ओने बैठ। ए हम ऐसने नाश्ता करते हैं ना, एको फल है ना एको मिठाई है, खाली बिस्कुट और मिक्सचर दे दिया है, ले जाओ अपना उधर नाश्ता। अरे तुमको नहीं खाना तो नहीं खाओ, फेंका खा ले रे कालुआ। अरे तुमको हम कालू नजर आ रहे हैं, रुक तो तू। बताओ तो जरा एकरा हम काखनी से देख रहा लिए, तीन बिता के आइए और तीरा रहा, मानो हमने ऐसे नाश्ता करे वाला ही है। का होलो बाबू, काहे ला ऐसे करे था तुरहनी? और काहे की का होला, जब नाश्ता करावे का कात ना आलो तो काहे बोले नियल हमनी के खाली बिस्कुट और मिक्सचर खिलावेला। ना ना बाबू ऐसे काहे बोला, हम अपने से नाश्ता पैक करवा लिया, लेका को छेना और केला और अंगूर दिले लिया, तोरा में कैसे मिक्सचर बिस्कुट चल गलो, काहे कोई लैकवा निकाल ले तू, छोड़ा ना हम दूसर ला के तोरा दे दे, यो काहे हल्ला करे था। ता मानो ये गलत बोल रहा है, एरा में मिक्सचर और बिस्कुट छोड़ा करके है कुछ केने केला छेना अंगूर लौक रहा है, और ये तीन बितानमा तखनी सब आए हैं, तखनी से टेढ़िया करके ही बोल रहा है। ना बाबू हम अपने से जाके गणपति से छेना ला के सभे डिब्बा में दू गो दिल लिया, अब कहने कोई लैकन बुतरू निकाल के खा गेल थो तो ना कह सकियो, तो हानियो तो आवे में लेट कैल है। मनो ई कौन बात होले जी, आवे में लेट होले तो छेन में गायब हो जीता है। ए भाई साहब का तो नहीं छोटा मोटा बात के चलते हल्ला करे था, मनो यहाँ शादी करे इला है कि छेना खाए इला है? मनो नहीं बोले जी, हम इतना रईस घर के आदमी है, हमरो जान पहचान है समाज में, और ढंग से नाश्ता नहीं करवा रहा है तो खाना कितना खिलावेगा? ए चाचा हमी बेचनी ना सहबो, तो अनी बाप बेटा यहाँ रहा, शादी करवा के आवा, हम चल हियो। ए गोरे लाल रुको न तुम, हमको भी बहुत बेइज्जती महसूस हो रहा है, अब पता न जाइए कैसे शादी सेट कर दिया इन लोग। बताओ तो चांदनी भी आई, चंदन जी भी छोटा मोटा बात को लेकर के वो लड़का को सपोर्ट कर रहे हैं। हाँ सुरुचि, चंदन जी तो खुद समझदार आदमी है, उनको तो और समझाना चाहिए था, उनको दोस्त भी लगता है पी कर के आया है, जखनी भी इधर आकर पूरा अकर बकर बोल रहा था। oh, no. ए मौसी पापा के बोलावा तो। काहे ले बेटा? तू बोलावा ना पहले पापा के। का बेटा कोची का रे? देखा पापा हम शादी न करवो घर में, जेकरा खातिर हम घर परिवार सब छोड़ के जाए ला तैयार है, जेकर आज ये आवाज है छोटा मोटा बात के लेकर के हम शादी न करो पापा, जिंदगी भर कुमार रह जुओ तो रह जुओ, लेकिन हम शादी न करबो। Oh, no. हाँ दीदी तू ठीक कही थी, खाने के व्यवहार हमरो न पसंद आवे था, एकरा नियन तोरा का लड़के न मिलता। ई बात तोरा समझ में आ रहा है, ई बात हमारे पापा के समझ में आ रहे है, देख ला पापा हम लड़का से अब शादी ना करबो। हाँ तो ठीक है, तो कह रहा ले मैया जेकरा चलते अपन घर दुआर परिवार छोड़ के जाए ले तैयार है, वो एक बात नहीं मान सका है, तो एकरा साथे वो जिंदगी कैसे बिता सका है? अब जैसन तू डिसीजन ले मैया, हम तो सोचलिए कि पढ़ल लिखल समझदार आदमी हथी, ये सब तो अनपढ़ से खराब निकलल थी। Oh, no. अब यहाँ रुक के कोची कर रहा, चला अब अपन घरे।